मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, बहुत कम समय म बहुत बड़का नाम बनैया आज हमन बात करबो अमलेश नागेश के। छत्तीसगढ़ के तीन बड़का उपाधि जेमा नाम आथे अमलेश नागेश के। ओला जाने से पहले आवा बात करथन थोड़ा अमलेश नागेश के बारे म। हाल ही में छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा जेकर नाम गूगल, यूट्यूब अउ इंस्टाग्राम म सर्च करे गिस, ओकर नाम हवय अमलेश नागेश। संगवारी हो, बहुत कम समय म छत्तीसगढ़ के बेस्ट यूट्यूबर बनिन हे छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग सुपरस्टार अमलेश नागेश। छत्तीसगढ़ म सबसे कम समय म मिलिस यूट्यूब द्वारा अमलेश नागेश ला ये तीन उपाधि। पहला, गोल्डन प्ले बटन अवार्ड, दूसरा, सबसे ज्यादा व्यूअर वाला चैनल, तीसरा, सबसे ज्यादा सब्सक्राइबर वाला चैनल हवय, जेकर नाम सीजी के वाइन्स। जी हाँ संगवारी हो, ये चैनल हवय अमलेश नागेश जी के, जेमा सबसे ज्यादा हवय व्यूअर अउ सब्सक्राइबर। संगवारी हो, कहीं ना कहीं डार्लिंग प्यार झुकता नहीं ला अमलेश नागेश के नाम से ज्यादा देखिन लोगन मन। आवा एक वीडियो म देखथन कि कैसे अमलेश के फैन मन चिल्लात हे, "अमलेश, अमलेश।" संगवारी हो, ये वीडियो ह फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं के प्रमोशन के हरे, जेमा अमलेश के फैन चिल्लात हे, "अमलेश, अमलेश।" संगवारी हो, अमलेश नागेश जी के अभी हाल ही म लगातार भिंभोरा के पांच एपिसोड रिलीज होए हे। अगर आपो मन अभी तक नइ देखे होहा, त एक बार जरूर देखा। भिंभोरा काला कथे, आप मन तो जानते होहा, फिर भी मोर ज्ञान के अनुसार से मैं आप मन ला थोड़कुन बता देथंव। आप मन खेत के मेड़ म देखा कि दियार कीरा मन ह अपन घर बनाए रहिथे, जेमा सांप ह अपन कब्जा कर लेथे, तेला कहिथे भिंभोरा। वहीं अमलेश जी ह वीडियो के माध्यम से एक दूसर से कैसे हमन घिरे हन, ये सब ला बताथे। अउ बहुत सुपर डुपर कॉमेडी हे, आपो मन एक बार जरूर देखव। त संगवारी हो, वीडियो कैसे लागिस कमेंट करके बताहू, वीडियो में एक लाइक जरूर दुहू अउ वीडियो ला शेयर करहू। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।